हाँ, तो जय जोहार संगवारी हो, आप मन के मोर चैनल में स्वागत हे। मोर नाम हे महेश्वरी तारम और मोर चैनल के नाम हे सीजी गर्ल देसी। त आज मैं आप मन से भूत प्रेत मरी मसान के बारे में बात करना चाहत हूँ, काबर कि यह रियल घटना और सच्चाई हरे। काबर कि आजकल अइसन एक्टिवेट हर जगह देखे बर मिल जाथे, खास करके गांव में। त मोर गांव में घलक अइसने एक ठो घटना घटे रहिस हे कुछ साल पहले, तेकर बारे में मैं आप मन ला बताए के कोशिश करहूँ। ये बात हरे हमर घर से 2 किलोमीटर, दो ठन घर के बाद हरे, जेमे एक झन अनिल नाम के लड़का रहिस हे संगवारी हो। त ओ मन ह ना अपन संगवारी सन, जैसे संगवारी मन, संगवारी संगवारी रथे लड़का मन, तहानी बर्थडे मनाए बर कोई भी जगह, कोई भी स्थान में चल देथे ना संगवारी हो। वैसने अनिल ह घलक अपन संगवारी मन सन बर्थडे मनाए बर कहाँ गे रहिस हे, अपन कोठार डहन गे रहिस हे। मस्त जगह हरे, वैसे नरवा वरवा लाड़ी वाड़ी सब हावे। त उंचे बर्थडे मनाइन हे, मस्त खाइन पीन हे, तहाने घूमत रहिन हे। इसने दारू मांद घलक पिए रहिस हे। त का हे ना कि उहाँ कोई ह हड़िया रखे रहिस हे, जादू टोना वाले हड़िया जी, जे घर ले निकाले रथे ना मरी मसान, तइसन हड़िया ल उहाँ रखे रहिस हे उंकर कोठार म, काबर कि ओ डहन कोई जादा आदमी मन ह नइ जावय। त रखे रहिस हे, त एमन मंद के हालत में का कथे कि कोन ह पहिली एकर ऊपर निशाना साधथे कहिके। त एक झन कथे, "मैं ह निशाना साध डारहूँ," त दूसरा कथे, "मैं निशाना साध डारहूँ," कहिके। त जे अनिल नाम के रथे ना, ते ह प्लास्टिक के चाकू ल धरथे केक काटे के, अउ जाके सीधा गोभ देथे एहे ला, पुतला ला जी। तहन पुतला ल गोभे के बाद में ना घर आ जथे, ओमन ह नशा के हालत में अउ आके सुत जथे। त ओमन ला कहीं नहीं जनाय, लेकिन 2-3 दिन के, त संगवारी हो, 2-3 दिन तो ओला पता नहीं चलिस हे सब के बारे में, लेकिन धीरे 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 ना ओकर शरीर ला रीझे के कोशिश करिस हे। तब धीरे धीरे एक्टिवेट होए कोशिश करिस हे ओकर शरीर में ना, तब ओला दिखाई दिस हे कि का चीज हरे ओहा जे पुतला में समाए रहिस हे। अउ अतना पिए वो आदमी, अतना पिए कि ओला कहीं चीज के होश नहीं रहय। त ओला ना कहीं कर भी ओकर घर में मरी मसान, भूत परेत दिखे, अउ ओकरेच आँखी में दिखे। ओकर घर के ओकर माँ हे, भाई हे, भौजी हे, ओकर आँखी में नहीं दिखे। त ओ बताए होही कि ओदे ओदे बइठे हे, ओदे रेंगत हे, त ओदे झांकत हे कहिके। त ओकर घर के मन ह यकीन नहीं करे संगवारी हो, मन ह कहाय कि ए ह तो मंद दारू पिए रथे, वैसनेच करथे, एला का ह दिखी बइहा गतर के ला, अइसे कहिके ओमन ह बात ला टाल दे। त धीरे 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 ना एकदम पागल असन हो गिस, काबर कि ओकर शरीर में ना वो चीज, जो चीज ला ओहा पुतला में समारिस ते नुकसान पहुंचारिस ना, ते हा ओकर शरीर में समा गे रिहिस हे, अउ धीरे धीरे ओकर शरीर ला खात रिहिस हे। त एक दिन का होथे संगवारी हो, इंचे के रामायण सम्मेलन होथे ना, तेकर 15 दिन बाद में ओहा अपन घर में अइसे कांड कर डारथे, जेला कोई सोचे नहीं रहय। त का होथे कि भी जो प्लास्टिक चाकू रथे नहीं, केक काटे के, तिही चाकू में अपन दोनों हाथ के नस ला काट डारथे। अउ कइसे काटे रथे तेला विही जानही, काबर कि प्लास्टिक के चाकू में कइसे कटिस होही तेला विही ह जानही संगवारी हो। अउ काट के ना ओहा अपन माँ कर गे रथे, त ओकर माँ ह ना दुआरी म, अंगना म एहे सब्जी सुधारत रथे, तेकर कर जाथे, वो अपन दोनों हाथ ल दिखाथे, देख देख करके, अउ दिखाथे, वो अब्बड़ हाँसथे, अब्बड़ हाँसथे, त ओकर माँ ह डर्रा जथे, ए कइसे करथे पगला गतर के ह, दारू मंद ल पिए हे अउ बइहा तो नी हो गे हे, इसे कहिन कथे। अउ दौड़त अपन बड़े बेटा कर जाथे, जेहा इंचे मशीन चलाथे, मतलब चावल वावल, गेहूं वेहूं। ओकर दारी ह ना अपन बेटा कर जाथे, बड़े बेटा कर, अउ बताथे कि वहाद रे तोर भाई छोटे ह तो मार दोनों हाथ ला पूज डरे हे रे, अउ आके मोर कर खड़े होके दंग दंग ले अउ मार हाँसे, कोन जनी ददा ए टूरा ह कइसे कर डारही ते, अइसे कहिन कथे। अउ दौड़त दोनों झन महतारी बेटा दौड़त जाथे घर डहन। त उनकर घर के जात ले ओहा उनकर घर के, मतलब जे रूम में ओ राहत रिहिस नहीं गा, ते रूम में बड़े जकन दर्पण रथे, त विही दर्पण करा ओहा खड़े होके अपन नरी ला मार गोभे रथे, कथे अइसे हाथे में चाकू म अइसे गोभथे अउ गोभ के अइसे अइसे मुरकेटत रथे कथे। त ओकर खून ह पूरा दीवाल वीवाल में जो गद्दा वद्दा रथे ना, तेमन में पूरा छिटक गे रथे संगवारी हो खून ह। त ओहा वइसने गोभथे अउ पड़ाक ले गिरथे, तड़पत रथे मतलब। तहन ओकर घर के मन ह ना पुलिस ला फोन करथे अउ पुलिस आथे अउ पूरा जांच परख करथे, ओला देखथे कते कते कला नुकसान पहुंचाए हे अपन, अइसे कहिके अउ एम्बुलेंस बुलाथे अउ हॉस्पिटल लेगे जाथे। त हॉस्पिटल लेगत रथे ना, त जे नरी ल पूजे रही संगवारी हो, तेकर जान ह का बाँचही? त आधा बीच में गे रथे ना संगवारी हो, त इसने ओहा खतम हो जथे। त ए बात ल कोन ह बताथे? बहुत दिन के बाद में पता चलथे कि ओकर जो संगवारी रथे नी, जिकर मन सन वो बर्थडे मनाल गे रथे, ते मन ए बात ल खोलथे कि बर्थडे मनाल गे रहे हन, तिहाँ अइसन अइसन ओहा करे हे, त विही चीज ह ओकर पाछू परे हे। त तुहर मन से हाथ जोड़ के विनती हे संगवारी हो कि अइसन कुकर्म मत करहू, काबर कि ना अइसन चीज ह ना बहुत नुकसान पहुँचाथे अउ पीछा नहीं छोड़े। त मोर ये कहानी ह आप मन ला कइसे लगिस? कहानी नो हरे, मतलब सच्ची घटना पे आधारित कहानी रिहिस हे। त आप मन ला अच्छा लगिस होही ना, त एकर रिस्पॉन्स जरूर दुहू। मोर चैनल ला फॉलो करहू, सब्सक्राइब करहू अउ कमेंट करके बताहू। त इसने अच्छा अच्छा वीडियो तुहर मन बर लाहूँ। त आप मन ला मोर ये कहानी अच्छा लगिस होही ना संगवारी हो, सच्चा घटना पे आधारित संगवारी, ये बनाए बनाए वाले नो हरे, काबर कि ये ह ना 3-4 साल हो गए हमर गांव में बीते रिहिस ना, तेला आप मन के सामने में रखे हों, काबर कि अइसन ना कई प्रकार के इहाँ होवत रथे। त अइसे कई सच्चाई हे, मतलब, त ओ वीडियो में ह डालहूँ। अउ आप मन ला मोर कहानी अच्छा लगिस होही त प्लीज सब्सक्राइब कर दू, कमेंट करहू अउ अपन रिस्पॉन्स जरूर दुहू। त जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़।